किसान के खेती ओ जुओ है। जीरा को भाव ऊगो ही, इसबगोल को ऊगो ही, मंच माथे सभी बैठा जका किसान है। और आप बैठा हो जका में घणा किसान है, आपणे माली समाज है जका सभी ओ धंधो करे खेती को, आपां करां, आपां का बडेरा करता। अबे एक है खेती के वास्ते पहली तो रोजड़ा यार हूना दावा, अबे मां चोदे गडूरिया हुलगा। गडूरिया गांव गांव में पूगगा। गांवां में जावां जठे लोग केवे गडूरिया करड़ा या मांगे तो हुंडा हूं खोदे रे हगली रोई में कोई एकलो आदमी मिलगो तो बिने पटक दे थूंड की ठोकर। मैं एक जणा ने पूछ्यो रे भाई, हरिजन समाज का मान थोड़ी घणी जाणकारी, मैं कियो, भाई साहब, वो ब्यावे केने रे? कियो, गडूड़ी 12 महीना में दो बार ब्यावे, 25-25 ल्यावे मां। दो बार ब्यावे जरी को काई पार है भाई? आ तो फौज कर दे मां। दो बार में 2 दर्जन लियावे। तो खेती बहुत दोरी है किसान के वास्ते में। ई वास्ते उदाहरण दूं कि आज की खेती वास्ते किसान ने बहुत प्रयास करनो पड़े। जीरा को भाव 60,000 ऊगो, इसबगोल को ऊगो रे लारे खर्चो तो देखो भाई, कितो खर्चो लागे। और मांके माथे आज तक कोई काली टीकी बता दो, 1 रुपयो कोई को खायो या कोई ने लड़ाया, मुकदमा में फंसाया, कोई मांको निजी स्वार्थ करियो। मैं तो 10 साल हाथ हूं गाड़ी चलाई, ई मुकाम ते पुग्या यार, मेहनत कर, खड्डी हाली, हाथा खाली करती, भाटा हाथा हाला खाली करता, यूं ज्यादा मेहनत और काई करे बच्चे। थे कठे गया बस कमावणे, थांकने 100, 200, 500 करोड़ रुपया मांगने ऊपरों ठोके, नीचे बोले की सामान कोनी। मारो निवेदन वही है कि बजरी का बहुत बड़ो एक गिरोह हो बठे, 44 नंबर गैंग, रियांग मायने धरनो लगायो बठे जार। थोड़ा दिनां वास्ते बी गैंग के मायने आपसी मनमुटाव हुओ, एक डांगास को लड़को जवान राहुल, जका ने बठे डंपर हूं कुचल सांजू के मायने मार दियो, बा 44 नंबर गैंग टोटली बांकन गिवी। जर कियो, मैं थाने कियो काई बिने मार दीजियो। मारे घणा ही फिरे, मैं की परवाह करूं यार। वे जेल में गया और आज बांका 20 परिवार इने गालियां काटे। बे जका ई के लारे हमेशा 50 गाड़ी राखतो बो राहुल, जको अबके मेड़ता के मायने गयो तो 400 आदमी भेळा हुया। लोगां में धोखो करे जणा आई हुए। नौजवान भाइयां ने वो नशा की लत लगाई दे, बाने मुकदमा में फंसाई दे। तो ए काम है बांका। मैं कोई गलत बात कदी कोनी कहूं, मारो काई स्वार्थ है यार। मैं तो नहीं तो ये अबे मारे तो कोई चुनाव लड़नो कोनी। मैं तो आंके वास्ते फिरूं, भाषण देऊं मारा, और काई करनो मारे। मैं कोई चुनाव कोनी लड़ूं अबे, क्योंकि मैं तो लारला 2 साल हूं, मारे लीवर में कैंसर हो, बी बीमारी हूं पीड़ित हो। तो मारे तो आ थांका आशीर्वाद हूं और गायां की सेवा हूं जिंदगी बची, नहीं जण राम राम सत कदी ही हुणता मास। पण थांको आशीर्वाद, जनता को आशीर्वाद और गायां की सेवा बहुत बड़ी ताकत है। ये गाय की सेवा के मायने। ई वास्ते वो मारो जीवन बच गो, जको बच्योड़ो जीवन अब बांकी सेवा करां, जनता की सेवा करां, मिनखां की सेवा करां, वो ही काम करां। आप सब लोग पधारिया।